खर्चा कर ऐसा अगर मिल वाले बात ऐसा नो ऐसा खोजिला। अच्छा ठाकुर जी हाँ बोली मजा आइल ह जग में। अरे महाराज रौरा जोरे रही तो मजा का कमात रह। आज तो ज्यादा मिलल ह इतना जग में गहनी सो मगर इतना पैसा कहीं ना का मालदार पार्टी लग मालदार बहुत पैसा दे देबा। अरे वैसने में तो हम जाए के चाहिए कहीं कहीं तो हमनिए के हकवा मार के क्यों बाना नु ना बा ना कोई का पता नहीं। हाँ हमनी के तो जो नेक मिल जाला तो मिलिए जाला। हाँ ये तो बात बा। ओकरा बाद जो हमनी पाकिटवा मारे नी सो हाँ आज तो मोटा मिलल होई मालदार अरे आज पार्टी तो सब लोग मालदारे रहलक ह जेकरा में मारा ओकरा से ज्यादा मिलता लख तो आज एगो काम कइल जा बोली बैठ के हमनी लाओ है हमार है मोटर भाई ना लाउर बैठा भाई लाउर अब बैठो लाउर रख ली आज तनी हमनी के बांट लिया हिस्सा में से आज हिस्सा लगल जाई का ठीक है आधा आधा बांटल जाई तारा ज्यादा नीचे मिलल माल। ए बाबा अरे आज तक ऐसा रौरा बात ना कहनी ये हमरा बांटे वाला हिस्सा कहाँ से लगा देनी। हाँ अच्छा रौरा ये बताई कि हमनी का कितना माने दिन से एक साथ बानी सन एक साथे हमनी का कोई जग में जानी सन एक साथ में हमनी का जग कराई ले सन आ जेकरा जोन मिलेला हो जाला होला ना। आज कैसे कहता नहीं कि बांटा आइल बहुत बानी रौरा बाबा और नेत खराब होता का। अच्छा माने रोज तो टुटपुजिया लोग के बियाह करे जानी सो 10 20 50 मिलेला ने। हाँ, आज तो 1000 2000 मिले वाला आज तो हिस्सा लागी होई ना देखो तो एक कोनो बात भई बैठो यहाँ बैठो कम भइल त हमार भइल ज्यादा भइल त हमार भइल समझाओ तनी ठाकुर जी तारा बुझाला ना पंडित जी के बात मानल जाला खानदानी जोड़ी हमनी के। हां ओइ हमनी के अरे यार सेवो देले बा आलू प्याज आप रखी ना हमार कहीं के धरत तानी। अरे हिस्सा लागी ना हम अपन हेजा धरतनी हेजा हिस्सा काथी के पहले बताई हमरा नहीं समझ में आवत कुछ और बात ई जान ली हिस्सा अब मान ले तनी जग रौरा करैनी रौरा जोन मिलल तोन रौरा लेहनी हमरा मिलल तोन हमरा तो ये बंटवारा कौन ची के हमरा समझ में आई तब तो लिया है। देखो ठाकुर जी हां तहार दादा अच्छा हमरा दादा जी के जोरे हां हजामगिरी करत तलो। अच्छा हां हां एकर मतलब का भइल कि हम नहीं चाहत कि हमनी के जौन खानदानी जोड़ी बा ना अच्छा। पंडित के या हाँ। हजाम के ई खराब हो जाओ तो सुलहे मने हाँ। तू हिस्सा लगा दो रख है मोटरी अरे बाबा बा चाह तारा जे खानदानी ना बिगड़े हां अब बांटे खातिर लालच लागत ई राखे वाला ह का मामला ना बटबो हां ना बिगड़े एकरा खातिर अपना के सबूर क के रहे के पड़ेला। ये जौन दुगो पैसा मिलल बा हमरा चलते मिलल बा नो उ हमार भइल नो लालच काहे के करत तानी। सुना लालच के बात नहीं कि आज तो? हम आज जितना आज से मिली हमनी के बराबर बराबर एजा आके गछवानी में हाँ। हिस्सा लगाओ। बा रे बाबा बा जब रौरा ज्यादा मिली तो बाखरा ना लागी अजे तो हमरा ज्यादा मिल गई बाखरा लागी। ई कौन से चाल चलत तानी ई हमरा लगे ना चली। देख लो हजाम ठाकुर निभाई या ना निभाई हजाम ठाकुर देख लो बिगाड़ हो जाई। कौन चीज के बिगाड़ हो जाई राउर इतना इज्जत कइनी एकर मतलब ये भइल कि हमरा पेटो में लात मारे। हां अरे मान जा बात मान जा ना तो देखी बाबा माल निकालो राउरा बाबा हमार बाबा निभा ले लखलो हमरो बाबूजी आ राउरो बाबूजी निभा ले लखलो है ना। अपन विचार सही राखी हमरो आ रौरो बीचे निभह जाई ठीक बा। तू ना मनबो हम का मानी एकर का मतलब पेट में लात मारी हम चुपचाप रही तो माने तू ना बटबो कोइसन बाटी एमे कोइसन राउरे में दाल घुरल बा हजाम ठाकुर बिगाड़ हो जाई बिगाड़। ए बिगाड़ हो जाई त के डराई वाला बा के डराई वाला बा। पंडित जी ने धमकी देता रहो ना तो तू हजाम के धमकी देता रखा पंडित जी ने धमकी देता रहो तो तू हमरा के धमकी देता रखा। अरे 1.5 फुट मारे बड़ा हम देना ए मारम 2 फुट को दे हम तोहरो के बराबर में तू ना बटबो। ना कैसे बांट देम तू बटबो ना हम पैकेट मोरले बानी हम छिटले भाई बानी मोटारी कहां खइया बना जई पहले हैने जई पर जाए दे। ए हई बारा पंडित जी बाटे ये बंडल बा पेट फाड़ देम जानता रखी ना या फिर हां तू समझ आता रखा गाड़ी मोछ बनाइला त पेट फाड़ देबो तुम। ए जा एक मतलब हट तू ना मनबो ना देम तो ना दे
पता नहीं कोई सब बाटे क्यों अरे बाप रे बाप। पंडित जी बियाह करावला तो श्राद्धो करावले पता बता रहा जाम हजाम तेरा पता मन बा कि ना तोरा ये मजाल के हजाम के मार देले हां तोरा ये मजाल के हजाम के मार देले तब पंडित जी के मरले हां ते हमरा के बोले हां मरले हां थोड़ी जल हां हां तोरा के तोरा पंडित जी के माता दे हजार पंडित जी के हमरा के ए हजाम ठाकुर अरे अरे हजाम ठाकुर ए बाबा पंडित जी ए पंडित जी उठी महाराज हजाम हई देखी त ये हमरा गांव के हजाम ठाकुर हम हई पंडित जी इतना पढ़ लिख के एकदम बुढ़वा कहीं नहीं काम हई सब जजमानिका में के सामान आपस में सब छिड़त नहीं लो जियान करता नहीं लो मकान का दुनिया इतना आगे बढ़ गई 4G के रफ्तार से दुनिया भागता और रउआ लो तनी मनी है दाल चाउर आटा खाती लड़ाई करता नहीं आपस में बताई रउरा हजाम है यहाँ के पंडित जी हैं हमार दे पंडित जी को ऐसे करे के चाहिए हमार दे दी बाबा जाए लो अपने घर जाए घर जाए खा गए घर जाए खा गए छोड़ी सब हम नीला बड़का के नहीं बीच काम में करता। खा गई खा गए नेक का भइल नेक सब ले गए खा गए अरे यार अपना में लड़ला से ही होला जाए पंडित जी जरूरत भाग जाए चल जाए अब कैसे जजमाइन के पंडिताइन के कैसे हम देखाए में सकल या बड़ा मोलेवा हजाम यार आज तक खानदान में हमनी के नाम होइलक पंडित जी के हई हाल कर देलक अरे बाप रे बाप